असलामु नादीन प्रोग्राम मंज़र पस मंज़र में आउं आहियां तव्हांजो मेज़बान फ़हीम बबर नाज़न अॼु कोई प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं लोकल गवर्नमेंट जी असांजे समाज में लोकल गवर्नमेंट जी तमामु घणी अहमियत आहे छो जो हेठीं सतह ते جو इख़्तियार आहिनि ہے सतह ते जेके कमुकार थींदा आहिनि उहे लोकल लोकली जेके आहिनि लोकल गवर्नमेंट्स जे हिसे में ज़िमरे में अचनि था

पोइ यूसी चेयरमेन हुजे ऐं यूसी जा काउंसलर्स हुजनि सिहत सफ़ाई जो मामिलो हुजे ऐं उनखां अलावा सैनिटेशन जा मामिला हुजनि या वरी ॿिया जेके नंढा नंढा आहिनि पर तमामु घणा अहम मामिला आहिनि शनाख़्ती कार्ड ठाहिण खां का वठी बर्थ सर्टिफ़िकेट डेथ सर्टिफ़िकेट खां वठी वेंदे शादियूं जेके रजिस्टर थियनि थियूं या ॿिया जेके मामला आहिनि इहे सभु लोकल गवर्नमेंट जा माण्हू ई ॾिसंदा आहिनि ऐं हिन वक़्तु अगरि ॻाल्हि कयूं समाज में आगाही न हुजण जे करे माण्हू तमामु घणो परेशानु हुजनि था उन्हनि खे इहा ख़बर न हूंदी आहे त कहिड़े डिपार्टमेंट में वञूं ऐं किथे वञी असां इहो जेको आहे पंहिंजो कमु करायूं ऐं उहो कमु जेको आहे सहुले नमूने सां उहो थिए इन हवाले सां अॼोके प्रोग्राम में असां ॻाल्हि ॿोल कंदासीं ख़ासि तौर ते कोशिशि कंदासीं त पंहिंजी पब्लिक खे पंहिंजे आवाम खे पंहिंजे ॾिसंदड़नि खे आगाही फराम करे सघूं त जेके लोकल गवर्नमेंट जा इदारा हुजनि था उहे कीअं कमु कनि था उहे कहिड़ी रीति जेको आहे असांखे सहूलियतूं प्रोवाइड कनि था सर्विसिस कहिड़ियूं ॾियनि था असांखे जॉइन कयो आहे परवीन शेख साहिबा आहिनि ख़ैरपुर जूं ऐं अलावा नज़ीर अहमद उज्जण साहिबु असां सां चेयरमैन युसी आहिनि युसी चेयरमैन अक़ीद अली लाशारी साहिबु असांखे जॉइन कयो समाजी वॻाइणु एम डी एफ में प्रोजेक्ट मैनेजर आहिनि साईं तव्हां सभिनीनि जी वॾी वॾी महिरबानी कोशिशि कंदसि पहिरीं ख़्याल में अक़ीद साहिबु तव्हां शुरू कयूं त असां लोकल गवर्नमेंट ज़ाहिर हर माण्हू खे ख़बर बि आहे केतिरा ई माण्हू अहिड़ा आहिनि आगाही इहा न हूंदी आहे लोकल गवर्नमेंट कमु कीअं मिसाल अगरि मूंखे

आ, असल लोकल गोरमेंट सिस्टम इहो हूंदो आहे त उतां शमूलियत ॾिनी वञे ऐं उतां जे माण्हुनि जा ई मसइला एक्सेस कराए वञे त जीअं उहे पंहिंजा मसइला यूनियन काउंसल सतह ताईं हल कराए सघजनि अ तौर ते यूनियन काउंसल जेकी आहे मुक़ामी सतह ते उहो उन्हनि बर्थ सर्टिफिकेट आहे शादी जो रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे उनखां अलावा रिहाइशी सर्टिफिकेट आहिनि ऐं अलावा जेकी यूनियन काउंसल आहे उहा टैक्स उगाड़ींदी आहे त जीअं उहो यूनियन काउंसल उनखां अलावा जेके इंफ्रास्ट्रक्चर आहे है, रोड्स आहिनि रस्ता आहिनि ड्रेनेज सिस्टम आहे सैनिटेशन आहे नंढा नंढा स्कूलनि जा कम आहिनि नंढा नंढा कमकार आहिनि जेके ॻोठनि जी तरक़ियाती कम लाइ आहिनि उहा यूनियन काउंसल पंहिंजी आवाम खे उते उन ॻोठनि में मुहैया यूनियन uh, काउंसिल जी हिकिड़ी ख़ासि वॾी ॻाल्हि त इहा आहे त यूनियन काउंसल जेकी आहे उतां जे ई माण्हुनि खे एक्स ॾिए पई उहेई माण्हू हुन में चूंडिजी अचनि पिया ऐं ख़ासि तौर ते रिज़र्व सीट बि रखी वियूं आहिनि त जीअं औरतुनि जी नौजवाननि जी ऐं जेके असांजा यूथ मेंबर आहिनि नौजव उनखां जेके असांजी मेनोरिटी कम्यूनिटी आहे ख़ासि हिंदू बिरादरी

पोइ लोकल सतह ते लोकल गवर्नमेंट जा मामला हुजनि या वरी अकिलियतनि जा मामला हुजनि ख़ासि तौर ते जेको अकिलियतुनि जो जेको मैरिज हिंदू मैरिज बिल पास थियो आहे उन ते बि तमामु घणो एम डी एफ कमु करे पई त तमामु घणा असां बि थोराए था आहियूं एम डी एफ जा त ज़ाहिर एम डी एफ जहिड़ी लेवल ते सिंध में कमु करे पई ऐं कारण आहे मुख़्तलिफ़ हंधनि ते माण्हुनि खे अवेयरनेस आहे जेका साईं नज़ीर साहिबु ॻाल्हि कई त माण्हुनि में एतिरी अवेयरनेस आहे माण्हू अचनि था ऐं इविन हिंदू कम्युनिटी जा माण्हू पंहिंजो जेको आहे रजिस्टर इहा सुठी ॻाल्हि आहे पर इहो अमल तमामु घणो बहितरु आहे छो जो अॻियां हली हर माण्हू खे इहो फ़ाइदो थींदो त पर तव्हां ॿुधायो त कीअं पिया तव्हां ॾिसो ख़ासि तौर ते असां औरतनि जी ॻाल्हि कयूं औरतूं वेचारियूं ॾाढियूं परेशान हूंदियूं आहिनि जेतोणीकि असां वटि औरतुनि जे लाइ क़ानून बि आहिनि जेतोणीकि असां वटि स्पेस बि आहे पर उन उन बावजूदु बि औरतुनि खे किथे किथे जेको आहे थोरी ॾुखियाई थींदी आहे तव्हां एस ए काउंसलर पाण वटि जेको तव्हांजो जेको सब्जेक्ट आहे जिते तव्हां कमु कयो था उते कीअं फैसिलिटेट कयो था औरतुनि खे या बींग लेडी तव्हां इन सॼे सिस्टम में कमु कयो था त कहिड़े रीति कमु कयो था तव्हां मां जेका जेको अॼुकल्ह जा हालात हली रहिया आहिनि त लेडीस खे ॿाहिरि इजाज़त कान्हे का जीअं त शहरनि में वधीक पर ॻोठनि में कंहिंखे इजाज़त न आहे पर पोइ बि जेकी लेडीस मूं वटि ईंदियूं या ऐं उन्हनि वटि वञी अवेयरनेस प्रोग्रामनि में ऐं वेंदी आहियां ऐं अवेयरनेस मिलंदी आहे

सिंध असेंबली के अहमियत है इो क्रेडिट वे तो सिंध गवर्नमेंट औरत और वा कानून पास क्या जेतोणीकि उन्हनि ते अमल दरामद तमामु घटि थींदो नज़र अचे थो पर औरतूं असां जूं न सिर्फ़ु एम्पावर आहिनि औरतूं मुख़्तलिफ़ सेक्टर्स में कमु कनि पियूं ऐं न सिर्फ़ु पाण कमु कनि पियूं ॿियनि औरतुनि खे असां वटि मिसाल परवीन शेख जहिड़ो बि आहे त जेका पंहिंजी ॻोठाणियूं औरतूं जॾहिं उन्हनि वटि अचनि थियूं त उन्हनि जी न सिर्फ़ु मदद कनि थियूं उन्हनि खे राह बि ॾेखारनि थियूं उन्हनि खे उन्हनि खे गाइड बि कनि थियूं त साहिबु यूनियन काउंसल जेका आहे उहा गोठाणी तरक़ी में कहिड़ो किरदारु अदा करे सघे थी हा आ, सर यूनियन काउंसल जो गोठाणी तरक़ी में हिकु वॾो अहम किरदारु आहे कीअं किरदारु आहे उहो पंहिंजे लिमिटेड रिसोर्सिस मां ई पंहिंजी यूनियन काउंसल जी तरक़ी करे सघे बि मिसाल तौर कंहिं ॻोठ खे नंढा नंढा कम घुरिजनि किथे पाणी जो मसइलो आहे किथे ड्रेनेज जो मसइल आहे या हुन सां गॾु किथे थोरो हल्को स्कूल जो मसइल आहे या हेल्थ जा इशूज़ आहिनि ऐं उनखां अलावा रोडनि जो मसइलो आहे त उहे नंढा नंढा जेके कम आहिनि उहो पंहिंजी यूनियन काउंसल मां हल कनि पिया उनखां अलावा इहो आहिनि जीअं नंढा नंढा डॉक्यूमेंट्स खपंदा आहिनि उहे डॉक्यूमेंट्स बि उतां पहुचा ॿियो उनखां अलावा ख़ुशूसनि एम डी एफ जी तरफ़ां मां ॿुधाईंदुमि त असां अकिलियती बिरादरी सां गॾु गॾु असां औरतुनि खे ज़्यादा एम्पावर कयो आहे छो त असां हिकिड़ा कुझु ग्रुप्स ठाहियूं जेके ग्रुप्स ऑफ इलेक्टेड मेंबर्स आहिनि या जेके असांजा प्रमोशनल अलायंस मेंबर आहिनि उनखां अलावा जेका डिस्ट्रिक्ट एडवोकेसी फोरम असां ठाहिया उन में असां औरतुनि जी रिप्रेज़ेंटेशन खे असां फिफ्टी परसेंट ते खणी वियासीं त असां जीअं जेके असांजो असांजा पुर्ते पयल तबिको आहे जीअं औरतूं आहिनि या माइनोरिटी आहे असां उन्हनि खे एक्सेस ॾियाराईसीं त उहे पंहिंजा मसइला उन्हनि खे पॉलिसी लेवल ताईं असीं खणी वञूं उहे उन्हनि जा, जा मसइला उन्हनि जा, जा डिसीशन मेकिंग में पॉलिसी लेवल ले ते उन्हनि जा इशूज़ जेके आहिनि उहे हल थी सघनि ऐं उन्हनि ई ॻोठनि में असां उनखे इम्पावर कयोसीं त उहे हुते सेशन कराइनि ऐं उनसां गॾु गॾु उहे पंहिंजा जेके चार्टर ऑफ डिमांड आहिनि नीड्स आहिनि या कम्यूनिटी डिमांड्स आहिनि उहे प्रमोशन लेवल ताईं पेश कंदा वेंदासीं त प्रमोशन लेवल ताईं हुनजी असां पॉलिसी लेवल ते हुनजे लाइ बहितर खां बहितर डिसीशन कराए सघूं ऑफ पाकिस्तान खां सिंध गवर्नमेंट खां उन सां लोकल गोवर्नमेंट जेकी आहे यूनियन काउंसिल ऑफिस

जेको तमामु घणो हूंदो आहे सम्झो की हिकु यूनियन काउंसिल जो पंजाह हज़ार जी आबादी हुजे उन्हीअ जे लाइ असां पंज माण्हू छह माण्हू सत माण्हू रखंदा आहियूं तॾहिं असां कमु कराए सघंदा में असांजी बजट पूरी न थींदी आहे पोइ इन कम में मुंझी पर पोइ वॾी कोशिश था कयूं

पब्लिक खे साईं इलाही फ़ाइदो आहे पहिरियों कंहिंखे ॼाण घटि ई आहे सभु माण्हू इहा ॼाण आहे जेको जंहिंजो मसलो आहे उहो मसइलो सिधो सिधी तरह कंहिं वटि पहुचे थो ऐं उन खां पोइ एम टी एफ वारनि जी गॾाइण खां अलावा असां बि गॾजाइण कराईंदा आहियूं सभिनी में मौजूदु रखी लेडीज़ मिनारिटीज़ मज़दूर हारी इहे सभु काउंसलर आहिनि असां वटि उहे सभु असां वटि मौजूदु हूंदा आहिनि असांजी हर महीने मीटिंग थींदी आहे

माना हर तबिके खे शामिलु कयोसीं त जीअं जी हू फ़ैसिला शादी में पंहिंजो अहम किरदारु अदा करे सघनि रही ॻाल्हि सेशन जी त मक़ामी सतह ते असां कम्यूनिटी कंसल्टेशन सेशन बि कया ऐं उतां जी जेकी आवाम आहे उन्हनि खे एतमाद में बि वरितो ऐं उन्हनि जे पस मंदर सां जे चवण सां ई उतां जूं कमेटीस ठाही वयूं जेके पंहिंजे हुन जी शादी में जेके कम्यूनिटी डिमांड्स आहिनि उहे प्रवांशनल लेवल ताईं असांखे डिस्ट्रीब्यूट रीप्रेज़ेंट कनि पिया असल में सेशन जी ॻाल्हि रही त एम डी एफ काफ़ी सेशन कया बि विया आहिनि ऐं मां छा अञा वधीक में ऐं हीउ प्रोजेक्ट आहे जेको असांजो वधीक अञा अॻिते सोचूं पिया त अञा प्रोजेक्ट अहिड़ा हलंदा रहनि त आवाम में काफ़ी सुजाॻी डेवलप थी सही ब्रेक वठो ब्रेक दिन दिन गाल जो टाइम थियो आहे सिलसिलो जारी ब्रेक वेलकम बैक नाज़ीन प्रोग्राम मंज़र पस मंर में ॻाल्हि ॿोल कयूं पिया ब्रेक खां पहिरीं तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी त असां ॻाल्हि कई त जेका औरतनि जी शमूलियत हर इदारे में तमामु घणी ज़रूरी आहे जेतोणीक असां सिंध में इदारनि में जेको आहे औरतुनि जी शमूलियत आहे पर उन्हनि जो जेको अंगु आहे जो रेशो आहे अञा ताईं नज़र अचे थो नतीजे में औरतनि जा जेके मसइला सही नमूने

जेकी असां मर्दनि सां शाना बशाना हलनि थियूं सो उन्हनि में और और रेशो औरतुनि जो घटि आहे पर हाणे असां इहो चाहींदासीं त औरतूं जीअं वधीक अचनि ऐं उन जो जेको रेशो आहे वधीक थी वञे त उहे पंहिंजा जेके आहिनि उन जा जेके बि आ... मसला मसाइल आहिनि उहे हल थी सघनि था काफ़ी मसइला हल थी बि वञनि था औरतुनि किथे बि कोई मसइलो अटकिजी पए थो उते बाबा ज़िद करे बीहणी आहे त बाबा छो मसलो छो पियो सो लेडीस खां जी इज़त बि थी वञे थी ऐं उन जा कम बि थियनि था पिया ठीकु आहे ज़ाहिर पावर आहे त ऐं औरत अगरि पावर में आहे त पोइ उहो पंहिंजा मसइला पंहिंजी औरतूं जेके आहिनि ॿियूं कम्यूनिटियूं मैंबर्स आहिनि उन्हनि सां उन्हनि जा मसइला बि हल थी सघंदा ऐं जहिड़ी रीति परवीन असां सां गॾु हिन वक़्तु टॉक शो में मौजूदु आहे ज़ाहिर जो ख़ैरपुर जे हिकु यूसी जी काउंसलर आहिनि पर हेॾे हेॾे प्लेटफॉर्म ते हेॾो वॾो मैसेज इहो बि इन शइ जो उत्साह आहे त असांजी औरत जेका आहे किथे बि जेको आहे पुठिते नाहे रहियल ऐं उहा ज़िंदगी जे हर मैदान में जेको आहे एक्टिव किरदारु अदा करे पई साईं सालसी जो किरदारु हूंदो आहे हिकिड़ो मुख़्तलिफ़ तकरारु थी वेंदा आहिनि गोठाणा विढ़ी पवंदा आहिनि कंहिं न कंहिं के ॻाल्हि में माण्हू ज़ाहिर शहरनि में माण्हू विढ़नि था पर उहे उन्हनि में मुख़्तलिफ़ इदारा आहिनि मुख़्तलिफ़ जायूं आहिनि थाणनि ते वेंदा पर यूसी यूनियन काउंसल जो बि इन हवाले सा सां वॾो किरदारु आहे कीअं सम्झो केतिरो अहम किरदारु आहे

उन्हनि जो उन्हनि जे ॻोठ में कुझु उन्हनि जा माण्हू कुझु काउंसलर हूंदो उन जंहिं बि वार्ड में हूंदो मसइलो उनजो काउंसलर बि हूंदो असां बि हूंदासीं हुन सां गॾिजी करे ईअं सम्झो त रोज़ जे हिसाब सां कोई न कोई मसालो हल थींदो आहे परे वञण जी ज़रूरत ई न पवंदी आहे

असीं थोरो वधीक शेयर कंदा हलूं तव्हां सां त सर जेकी मख़सूस सीट यूनियन काउंसल में रखी वई आहे औरतुनि जे लाइ उनसां औरत खे अहम किरदारु वॾो जेको आहे न हुनजी थी आहे

माशरे में तक़रीबनि ज़्यादा आहे त अगरि जेकॾहिं औरत पंहिंजे पाण इन सिस्टम में इन्वॉल्व कंदी औरत ज़्यादा इम्पावर थी वेंदी ठीकु आहे सही त ज़ाहिर जेको सुध सुधरियल समाज आहे उनमें औरत खे वॾी अहमियत हासिलु आहे न सिर्फ़ु अहमियत हासिलु आहे पर औरत मर्द सां गॾु शाना बशाना कमु करे थी ऐं इहो रुझान असां वटि बि अची वियो सुठी ऐं ख़ुशि आहिनि ॻाल्हि आहे जो अॼु असांजी औरत आहे पोइ उनजो तालुक़ु शहर सां हुजे तालुक़ ॿहिराड़ी सां हुजे न सिर्फ़ु हू समाज जी बहितरी लाइ किरदारु अदा करे पई पंहिंजे घर पंहिंजे ॿारनि खे पढ़ाई ऐं उन्हनि जे मुस्तक़बिल जे लाइ बि तमामु घणो अहम रोल अदा करे औरत अगरि हिकिड़ी घर जी पढ़ियल औरत आहे त उहो सॼो खानदान जेको आहे उहो उनखे जेको आहे उहो सुधारे सघे थी मर्द खां वधीक जेको आहे औरत जी अहमियत आहे इहे ई कारण आहे त इस्लाम में बि औरत खे तमामु घणी अहमियत हासिलु आहे त परीन तव्हां लेडी चैलेंजेस बि घणा ज़ाहिर असां अगरि जेको शहरी समाज ॾिसूं था, था। वर्क प्लेसिस जेके रोड ते पाण घुमूं फिरूं था या घरनि में हैरासमेंट जा मामिला थियनि था माण्हू तंग कनि था उन जे बावजूदि बि अॼु असांजी बहादुर औरत आहे तव्हां वांगुरु जेका आहे उहो किरदारु अदा करे केतिरा चैलेंजेस साम्हूं आहिनि ऐं उन्हनि खे कहिड़ी रीति जेको आहे तव्हां फेस कयो था एड्रेस कयो था बिल्कुलु काफ़ी सारा मसइलो मसइल आहिनि पहिरीं त सभ खां पहिरीं असांखे पंहिंजे ख़ानदान ऐं पंहिंजी तनज़ीमुनि ऐं पंहिंजी कम्यूनिटी में मुंहुं ॾियणो पवे थो छो त जॾहिं बि औरत काई ॿाहिरि अचे थी त उनजे भाउ खे उनजे वालिद खे काफ़ी सारो मतिलबु उन्हनि खे बर्दाश्त करणो थो पए त पोइ जेको असां ॿाहिरि अचूं था ऐं उन असां मुंहुं ॾेई असां चङी तरीक़े सां उन्हनि खे बि समझायूं था त बाबा जेके असांजा हक़ आहिनि ऐं जेके असांजो हक़ आहे असां पाण बि वठूं ऐं ॿियनि औरतुनि खे बि वठी ॾियूं छो त जॾहिं मां ॿाहिरि ईंदमि त मूंखे ॾिसी चारि छोकिरियूं चार लेडी ॿाहिरि अॻिते ईंदियूं ठीकु आहे

जिन खे ॾिसी करे माण्हू ॿाहिरि था ख़ासि तौर ते अगरि का पाण ओजन साहिबु त हीअ जेका यूसी में छा था यूनियन काउंसल जेका आहे उहो हिन वक़्तु पंहिंजो उहो किरदारु जेको अदा करणु घुरिजे तव्हांजी यूसी ॻाल्हि नथा कयूं नो डाउट तव्हां सुठो सुठो कमु कयो पिया था काफ़ी सारियूं जेके यूनियन काउंसल्स आहिनि उते एतिरी अची वई आहे जो उते हाणे अहिड़ा मसइला पैदा ई नथा थियनि तव्हां केतिरा चैलेंजेस ॾिसो पिया

उहो साईं सभ खां पहिरियों त पाणीअ जी डिमांड आहे पाणी खपे वरी हुन सां गॾु सिहत जे लाइ बि ज़रूरी ज़रूरी आहे सिहत बि हुजे स्कूलनि जे लाइ बि असां कमु कंदा आहियूं स्कूल बि ज़रूरी आहिनि पर उन्हनि में असां वेंदा आहियूं साईं प्राइमरी स्कूलनि में मां हमेशह वेंदो आहियां पोइ महीने में पंद्रहें ॾींहं कॾहिं कंहिं स्कूल में कॾहिं कंहिं स्कूल में ॿारनि जा ख़्यालात ॿुधंदा उस्तादनि सां बि कचेरी थींदियूं आहिनि इहे शयूं बि लाज़मी आहिनि

अहम डिस्कस आहे छो जो असां चाहियूं पिया त असां पंहिंजी आवाम खे वधि खां वध जेको आहे हिन शइ ते अवेयरनेस ॾियूं त हिन वक़्तु जेको यूसी जो कमु आहे ख़ासि तौर ते तव्हां ज़ाहिरा ख़ैरपुर में कमु कयो था उन में उनजो अहिड़ा ॻोठ बि हूंदा उहे अहिड़ा बहिराणी जा इलाइक़ा बि हूंदा जेके तमामु घणा पुठिते बि पियल हूंदा अंदर बि हूंदा जिते उहे तरक़ियाती शयूं तरकी वारी शयूं गवर्नमेंट जे लाइ बि जेको आहे हा आ, सर चैलेंजेस यूनिअन काउंसल में त काफ़ी आहिनि सभ खां पहिरीं त जेको रिमोट एरियाज़ आहिनि असांजे यूनियन काउंसलुनि जा उन ताईं एक्सेस कोन थी थी सघे यूनियन काउंसल जी सर्विस डिलेवरी जी उनखां अलावा बजट सिस्टम जेको आहे बजट हुनजो सफ़ा घटि आहे बजट इंक्रीज़ कयो वञे त उहो पंहिंजी सर्विस खे बहितर खां बहितरीनु बणाए सघंदा उनखां अलावा जेके असांजी औरतुनि जे लाइ जेको आहे न उहा हिकिड़ो सोशल आहे समाजी ऐं मुआशी जेको आहे उहा रुकावट आहे उनखां अलावा उन्हनि खे मज़हबी रुकावट बि आहे अच्छा जी जी बिल्कुलु उन्हनि उन्हनि खे मज़हबी रुकावट बि आहे समाजी रुकावट बि आहे पे उन सां गॾु मुआशी रुकावट बि आहे पैसो पंहिंजो उन्हनि खे सिस्टम आहे मज़हबी रुकावट उनखां अलावा समाज जेको मुआशिरो आहे असांजो उन्हनि खे उहो एतिरी इजाज़त कोन पियो ओतिरो इम्पावर कोन पियो करे उनखां अलावा एजुकेशन जेकी आहे तालीम जेकी आहे उनजो वॾो फुक़दान आहे यूनियन काउंसल सतह ते औरतुनि जे लाइ जेकी तालीम तमामु घटि आहे या उन्हनि खे नथो पढ़ायो वञे ऐं ॿियो उनखां अलावा इहो बि ॾिठो वियो आहे त उनखे घर मां इजाज़त जेकी परमिशन जो सिस्टम आहे परमिशन हुनखे कोन मिले त उहो जीअं जनरल इलेक्शन बि विढ़नि उनखां रिज़र्व सीट खे पंहिंजे पाण खे एक्सेस कराए सघनि उनखां अलावा इहो बि ॾिठो वियो आहे

गाल कहूं पे तो अवेयरनेस में जी लाए जो को है

रिज़र्व सीट मेंबर आहिनि हुननि जा उन्हनि खे चवनि त उहे पंहिंजे ॻोठनि में वञी करे अवेयरनेस सेशन डेवलप कनि अवेरनेस सेशन हलाइनि त जीअं आवाम खे यूनियन काउंसल जी जेके सहूलियतूं आहिनि उन जूं सर्विस आहे उनखे ज़्यादा खां ज़्यादा ख़बर पवे त जीअं हू माण्हू जेके हुतां जा राहकू आहिनि पंहिंजा मसइला पाण ई हुते हल करे सघनि ॿियो मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि लड़ी चयां त मैनेजमेंट एंड डेवलपमेंट फाउंडेशन जे तरफ़ां असल जेको असांजो प्रोजेक्ट आहे उहो लीडरशिप विदन यूनियन काउंसल उन जो मक़सदु इहो आहे त असां आवाम खे हिकिड़ो वे हिकिड़ो तरीक़ेकार ॾियूं हिकिड़ो रस्तो ॾियूं हिकिड़ो पीचड़ो ॾियूं जंहिंमें त हू पंहिंजा मसइला कहिड़े इदारे खां कहिड़े माण्हू खां पंहिंजो मसइलो हलु कराए सघंदा ऐं काफ़ी फ़र्क़ु पियो

असां ई चवंदासीं त चेयरमेन जे लाइ अहिड़ी शइ हुजणु खपे जेका तालके ऐं ज़िले ताईं हुनजी पहुच युनि काउंसल जे तरफ़ा का। हुजणु खपे छो त क सभु चेयरमैन के पैसे वारो कोन हूंदो को ग़रीब चेयरमैन आहे को वॾो माण्हू आहे उहो तालके में बि असांजो ऑफिसूं कमु करे ॾींदा ज़िले में बि करे ॾींदो आहे ओसि ताईं असांजी पहुच जेका आहे पंहिंजे ज़ाती ख़र्चनि में तकलीफ़ूं थींदियूं आहिनि हमेशह चेयरमैन खे छो त कंहिं वटि गाॾी बि आहे त कंहिं वटि न आहे मौसमूं कॾहिं सर्दियूं आहिनि त कॾहिं गर्मीयुनि अहिड़ी शइ हुजे यूनियन काउंसल में जेका घटि में घटि चेयरमैन तालके ऐं ज़िले ताईं पहुचाए सघे

का एम्बुलेंस हुजे या वरी का अहिड़ी का सहूलियत हुजे जो अगरि उते ख़ुदा न ख़ासि को अहिड़ो को मामिलो थी थो वञे त उन यूनियन काउंसिल जे माण्हू खे उन गोठाणे खे उन जेको शहरी खे जेको आहे उतां खां मूव कराए सघिजे किथे पहुचाए सघिजे सही चैलेंजिंग जी ॻाल्हि चैलेंजिंग जी ॻाल्हि हले पई त एम डी एफ ॾाढो सुठो कमु करे हिन वक़्तु त प्रोजेक्ट जेके हूंदा प्रोजेक्ट बहस हूंदियूं जी पर आवाम खे जेको आहे आगाही ॾियणु ऐं आवाम उन दगु जेको तव्हां चयो त उनखे दगु ॾेखारणु रस्तो ॾेखारणु ऐं उहो तमामु अहम कमु आहे जो गवर्नमेंट सतह ते थियणु घुरिजे पर जेके समाजी इदारा आहिनि उहे कनि पिया त हिन वक़्तु तव्हां सॼे सूरताल खे हैंडल कयो पिया कीअं ट्रेनिंग कराईंदा आहियो चेयरमैन्स या या वरी उते कम्यूनिटी में कीअं था ॾियो जी बिल्कुलु वरी महिरबानी सभ खां पहिरीं त असां इलाही एप्रिशिएट कंदासीं असां पंहिंजी डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट खे ऐं उनखां अलावा लोकल गवर्नमेंट डिपार्टमेंट जेको आहे उहो असां सां हर क़दम ते गॾु हूंदो आहे काफ़ी असां सां सपोर्ट कंदा आहिनि उहे चाहिनि पिया इदारा चाहिनि पिया त कमु हले पर अनफॉर्चुनेटली जेको सिस्टम आहे असांजो गोरमेंट जो सिस्टम जेको आहे उन बजट जो मेन इशू आहे जेके पॉलिसीस आहिनि उहे उनमें रुकावटूं अचनि पियूं ऐं इनखां अलावा जेके असां चऊं पिया त जेके जी आहे शमूलियत जेके असांजो मिनोरिटी आहे या यूथ आहे या उतां जे राहकुनि खे जेको आहे न हिन प्रोग्रामनि खे अवेयरनेस जे लाइ ऑलरेडी इहे जेके इदारा गवर्नमेंट खे ख़ुशूसनि जो कमु करणु खपे ज़्यादा सेशन

उन जे रोल खे हाईलाइट कयो वञे उनजो को न को किरदारु हुजणु खपे त जीअं उहो पंहिंजा मसला बि त माण्हुनि जा हल करे न सिर्फ़ु चलो ठीकु आहे खणी त आयो उन सां चेयरमैन सां गॾु खॾी अचे पियो पर उनजो रोल जेको आहे उहो साइलेंट आहे उनखां अलावा जेको वुमन असांजी रिप्रेज़ेंटेशन आहे रिज़र्व सीट सां गॾोगॾु जेको आहे उन सीट खे वधायो वञे माइनोरिटी जो जीअं हिकिड़ो काउंसलर आहे अहिड़ी तरह माइनोरिटी हिकिड़ी फीमेल काउंसलर बि रखी वञे अहिड़ी तरह जेको ट्रांसजेंडर जेको गवर्न पाकिस्तान जेको आहे सिंध गवर्नमेंट जेको आहे ॾाढो सुठो इनिशिएटिव वरितो आहे त ट्रांसजेंडर जी बि उन्हनि सीट रिज़र्व रखी आहे अहिड़ी तरह माना कम्यूनिटी कम कम जे हर तबिके जे लाइ इहा सहूलियत हुजणु खपे तव्हांजे मुंहिंजे ख़्याल में त जेके शयूं आहिनि उहे तमामु बहितरी ॾांहुं वञनि पिया ऐं जहिड़ी रीति एम डी एफ कमु करे पई ऐं अहिड़े तरीक़े सां अगरि गवर्नमेंट बि जेको आहे सहकारु कयो त जेके मामलात आहिनि जेके रहियल आहिनि जेके शयूं आहिनि असीं वधीक बहितरी जी तरफ़ वेंदासीं असांजी बि इहा उमेदु आहे त जेको आहे असां जेके माण्हू कमु कनि था असां सिंध टी वी जे प्लेटफॉर्म तां उन सभिनि सां गॾु आहियूं त जीअं असां पंहिंजी आवाम खे

जेका इहा शिकायत मिले थी त उन्हनि जा जेके मसइला आहिनि उहे यूनियन काउंसिल जे हद ताईं हल नथा थियनि पर इहे सभु सहूलियतूं उते मौजूदु आहिनि पोइ तव्हांखे अगरि डेथ सर्टिफ़िकेट ठाराहिणो आहे ॿारनि जो बर्थ सर्टिफ़िकेट ठाराइणो आहे कंहिं शइ जी रजिस्ट्रेशन कराइणी आहे को आ, पाड़े जो को इलाइक़े जो को तकरारु आहे कंहिं कम्यूनिटी में उनजो निबेरो करिणो आहे को पुलिस जो मामिलो आहे तव्हां वटि सैनिटेशन जो को मसइलो थिए थो तव्हां वटि सफ़ाई सुथराई जी जेका का ॻाल्हि आहे तव्हां वटि स्ट्रीट लाइटनि जो मसइलो आहे त इहे सभु जेके मसइला आहिनि उन्हनि जा हल जेके आहिनि तव्हांजे बिल्कुलु वेझो तव्हांजो काउंसलर तव्हांजो जेको चेयरमैन आहे यू सी जो उहो करे सघे थो ऐं उते जेके वेठल निमाईंदा आहिनि तव्हांजे सहकार सां तव्हांजे इलाइक़े जी बहितरी करे सघां ज़रूरत सिर्फ़ु इन ॻाल्हि जी आहे त असांखे जेको आहे हिननि पंहिंजनि यूनियन काउंसिल जा जेके अमिलो आहे जेके अमलदार आहिनि उन्हनि सां जेको सहकारु करणु घुरिजे ऐं इन शयुनि जी असांखे ॼाण हुजणु घुरिजे त असांजो मेन मसिलो जेको आहे किथे हल थींदो इन ई ॼाण जे हवाले सां एम डी एफ जेका समाजी तंज़ीम आहे उहा मुख़्तलिफ़ु हंधनि ते सिंध जे मुख़्तलिफ़ु ज़िलनि में अवेयरनेस सेशन हलाए रही आहे अवेयरनेस जा कमु करे रही आहे सिर्फ़ु इन करे यूनियन काउंसिल जी सतह ते जेके बि शयूं डिलीवर थियनि थियूं जेके सर्विसिस यू प्रोवाइड कनि थियूं उन बारे में खे सके। टीवी ए, जो जो के दी। आवाम खे आगाही ॾेई सघिजे सिन टी नेटवर्क पारां बि जेको आहे आगाही जो जेको सिलसिलो शुरू कयो इन में बि असांजी बि गुज़ारिश हूंदी ख़ासि तौर ते यूनियन काउंसिल जा अमलदार आहिनि आवाम सां पंहिंजे शहरनि यूनियन काउंसिल जा अंडर में जेके माण्हू उन्हनि जा फर्स्ट प्रॉरिटी ते जेके मसइला आहिनि उहे हल कनि त जीअं हेठि सतह ते हर माण्हू खे सहुलियत मिली सघे ईंदड़ प्रोग्राम ते पंहिंजे मेज़बान फ़हिम बबर खे ॾींदा इजाज़त अला